संगवारी हो, मोर ये वाला वीडियो में मैं आप मन ला जो पढ़ावत हूँ प्रश्नावली 6.1, ठीक है, ओकर हमन हल करत हन प्रश्न क्रमांक दूसरा। वो ह बोलथे कि भाग विधि से महत्तम समापवर्तक ज्ञात कीजिए, ठीक है। तो संगवारी हो, ये प्रश्न क्रमांक दूसरा के अंतर्गत हमन ये चौथा नंबर के प्रश्न में आए हन। तो संगवारी हो, एला हल करथन, ठीक है। तो 120 दे हे, 300 दे हे, 105 दे हे, एकर हमन ला निकालना है महत्तम समापवर्तक भाग विधि से, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ला आथे भाग विधि से निकाले बर, ठीक है। यदि नहीं आवे अउ अच्छा से सीखना है तो पुराना वीडियो ला जाके देख लो, बड़ा डिटेल से बताए हूँ, ठीक है। अउ इहू में हमन निकाल के देखात हो, इहू में सीख सकत हो आप मन, ठीक है। तो देखो, भाग विधि में का करथन हमन ह, पहली ये जे ठा संख्या हमन ला दे रही हो, सब ला हमन ह ऐसे लिखबो, ठीक है। अब हमन ला कोई ऐसे संख्या खोजना है संगवारी हो, जेन ह वो तीनों संख्या ला पूर्ण रूप से विभाजित कर दे, ठीक है। तो जब तक के वो संख्या हमला मिलत जाही, वो संख्या मन ला विभाजित करत जाही पूर्ण रूप से, है ना। मतलब ऐसे कोई संख्या खोजना है, जेन संख्या से यदि ये तीनों ला भाग दवन, तब पूरा पूरा भाग चल दे, कोई शेषफल मत बचे, ठीक है। अउ यदि हमला जब संख्या मिलना बंद हो जाही, तो भाग दे बर छोड़ देबो, ठीक है संगवारी हो। तो देखो, 1 से तो सब म भाग चल देथे, तो 1 से भाग देबे नहीं करा, ठीक है। 2 से यदि हमन देना चाहन, तो संगवारी हो, ये हा विषम हवय, कौन हा? 5 आखिरी हा, ठीक है। तो वो वाला संख्या विषम है, तो कभी भी सम संख्या से विषम संख्या ला विभाजित नहीं किए जा सके, ठीक है संगवारी हो। अब हमन देखबो विषम संख्या, तो हमन देखथन 3 से भाग दे के, ठीक है। तो देखो, 3 चौक कतका होथे? 12, और 3 शून्य 0, ठीक है। अब 3 के पहाड़ा इसे पढ़ना है, ये 3 ले ज़्यादा मत है, तो 3 एकम 3, और 3 शून्य 0, 3 शून्य 0, ठीक है संगवारी हो। अब देखो, 3 के पहाड़ा इसे पढ़ना है, ये 10 ले ज़्यादा मत होए, तो 3 तिया 9, 1 बच गे संगवारी हो, 1 ओती बर गिस, ओला बना दिस 15, तो 3 पंचे 15, ठीक है। अब देखो, अभी भी दू ठो संख्या विषम है, एक ठो संख्या सम है, ठीक है। तो 3 से यदि भाग दे के कोशिश किए जाए, तो 3 के पहाड़ा में 40 नहीं आवे संगवारी हो, 3 के पहाड़ा में 100 भी नहीं आवे, और 3 के पहाड़ा में 35 भी नहीं आवे, आप मन देख सकत हो, ठीक है। तो देखो, अब 4 के पहाड़ा में 40 आ जही, 4 के पहाड़ा में 100 भी आ जही, लेकिन 4 के पहाड़ा में 35 नहीं आवे। काबर? देखा, 4 अट्ठे 32 और 4 निया 36, है ना, 35 तो छूट गए। तो अब संगवारी हो, हमन 5 से भाग देबो, ठीक है। तो देखो, ठीक है, 5 के पहाड़ा इसे पढ़, 40 ले ज़्यादा मत होए, तो 5 अट्ठे 40, ठीक है। और 5 के पहाड़ा इसे पढ़, ये 10 ले ज़्यादा मत होए, तो 5 दूनी 10, ठीक है। और 5 के पहाड़ा इसे पढ़, 0 ले ज़्यादा मत होए, तो 5 शून्य 0, ठीक है। अब देखो, 5 के पहाड़ा इसे पढ़ना है, 35 ले ज़्यादा मत होए, तो 5 सत्ते 35, ठीक है संगवारी हो। अब देखो, यदि मैं 5 से फिर भाग देहूँ, तो 5 के पहाड़ा में 8 नहीं आवे और 7 नहीं आवे, ठीक है। यदि 6 से भाग देहूँ, तो 6 के पहाड़ा में ये तीनों नहीं आवे, 7 के पहाड़ा में ये 7 आही, लेकिन ये दोनों नहीं आवे, 8 के पहाड़ा में ये 8 आही, लेकिन वो दोनों नहीं आवे, ठीक है। और 9 से यदि भाग दूँ, तो बड़े संख्या से छोटे संख्या में भाग नहीं देवय संगवारी हो, ठीक है। तो एकर ले आगे हमन ला अंक नहीं मिले, जोन ए हा ये तीनों ला विभाजित करय, ठीक है। काबर हमन हमेशा बढ़ते क्रम में लेथन, 2 ला देखेन, 2 नहीं मिली तो 3 लेन, 3 के बाद 5 ला लेन, 5 के बाद 6, 7, 8 मन ला लेतेन, लेकिन संगवारी हो, वो संख्या मन ह एला पूर्ण रूप से विभाजित नहीं करय, तो एला हमन ला अतके कन निकाल के छोड़े बर पड़ही, ठीक है। तो हमन ला का का मिले है? 3 गुणा 5, ठीक है संगवारी हो। एकर यदि हमन गुणा करबो तो 5 तिया कतका होथे? 15, ठीक है। तो संगवारी हो, ये 15 ही हरे आप मन के महत्तम समापवर्तक, ठीक है। तो मैं लिख सकत हो आप मन, अतः 120, 300 व 105 का महत्तम समापवर्तक 15 है। ठीक है संगवारी हो, अगर जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।